ভাই বহুত দিন হলে কমেডি ভিডিও চোৱাই নাই আজি ৰ কমেডি ভিডিও চাও আজি এন্টাৰটেইনমেন্ট বঢ়িয়া দেখো চাচোন তাৰে জিয়ান এন্টাৰটেইনমেন্ট এন্টাৰটেইনমেন্ট আহি গেল হুই 1k সাবস্ক্রাইবার সরি 1000 সাবস্ক্রাইবার পার্টি খুশি में जीता और हम तो भाई यार एंटरटेनमेंट से तो 1000 सब्सक्राइबर हो गए चाहिए ना पार्टी कुछ के बोल बोल पूरा पूरा तुम्हें पार्टी दे दे टांगी दुल्ले दिन है टांगी दुल्ले दिन हम मारी मत आ जमा चल पार्टी कुछ बोल ओ खरमतो रने मेरा उठो ए गोरे जो साहब वही पार्टी ने किया थी ये पार्टी मोशन ना सकिया ये साला 1k सब्सक्राइबर उसी साला ऊपर के 1000 কি হলবে কি হল ইমান ধুনিয়াকে টুপনি মাৰি আছিলুং সালা জুকাই দিব আছে ডমৰা কেটা साला तो 1000 1k सब्सक्राइबर हो गल তোর साला जो पार्टी रे वाले मैं तो गोंबोरे नीचे ने সাকা শুনা তো ভিডিওটা বানাবি ऑडिशन क्यों बोल गली ओरियन सुगर ने की बड़ा बोल अरे तो फ्रेंड सुगर ने की बड़ा रो अरे हो वो टाइम दे देखो दी নমস্কাৰ ভালা মোক বহুত ভাল লাগিল 1 লাখ সাবস্ক্রাইব হ'ব না ধন্যবাদ দিল আপোনাক আৰু 1 लाख साला 1 लाख अल्लाह আয়া কি কারণে মারলে শর্ট यार मैं 1k सब्सक्राइबर होइছে तो 1 लाख के हुई हैं क्या होबे বিয়া কে দিলা কালি খাওয়ায় কিবা হনা ইয়ার ए डांग music पार्टी वाले मत चला खुशी साला 1000 सब्सक्राइबर उसी तो पार्टी वाले के तो पार्टी में रहेंगे तो घूमे आराम से इने घूमे से ना क्या तो ये सुdah पार्टी खबर होइले साला बिया के मारलाई मोगे देना बिमल को रोस लाई बनी वन के पार्टी लगे ने हंडक मै दिखाइ सुरो और हंडक मै दिखाइ सुरो जाय रो का साला आज पार्टी खाए जाओ पार्टी खाए जाओ आज ये यार पे नूट हो गया मी पार्टी इधर के पार्टी में ना ना से क्या होगा এটা বিহু ভাঙাই নাই টেস্ট টেক কৰি बिहू खाइ जाबा बढी गावे बंसना আৰু এইটো আলছি खंबा ना সালাই লোক 1k পার্টি লাগে ও বিয়াকে মারলা আৰু পানীটো ডুবাই দিলা ও আজি 1k দিলা লগতে 1k দিখাম ৰন্ত ওই 1k পার্টি লাগে না তন্দ এতিয়া জগাৰ কৰিছৱে মই পাবি আজি এতিয়া ले पॉकेट से ले ले आई Yeah.
ওয়ানকে পাতি লাগে পালি না এতিয়া চাল্লা আমত দিছি ডাল কিন্তু দে বাকি যেন হক ওয়ানকে মোৰ বহুত ভাল লাগিলা আইও তুমি ওয়ানকে বেছি